बोला जोहार, राम राम। देख सकते हो, आज हमर महाविद्यालय परिसर में होली के अवसर में देख सकते हो, नोनी मन होली खेलत हे। ये होली जो है प्रेम का प्रतीक होता है और ऐसे प्रेम के प्रतीक में हमारे बीच उपस्थित है रुचि राठौर। ये है, हाँ, ये तो साथ ही है। ये भारती है। मन ला जोहार, राम राम। देख सकते हो, आज हमर महाविद्यालय परिसर में होली के अवसर में देख सकते हो, नोनी मन होली खेलत हे। ये देख, का नाम है? ये का नाम है? का नाम है? धात्री। ये रुचि, ये किट्टू बोलथे एला, किट्टू मुहारा करे। ये मनीषा है। एला वासु कहथे, प्यार से वासु बोलथे एला। ये देखो, ये होली जो है प्रेम का प्रतीक होता है और ऐसे प्रेम के प्रतीक में हमारे बीच उपस्थित है रुचि वैष्णव। मोर बीच उपस्थित है चुम्मन लाल साहू जी, राम भाई। ग्राम ओझागांव निवासी, विधायक प्रतिनिधि। और हैप्पी होली। दिलकर भाई, ये है नागेश्वर। नागेश्वर, हाँ। ये तुषार सिन्हा। पियो खाओ मस्त रहो, हैप्पी होली। ये भारती है, ये अनिल पुत्र है। देवारी के तिहार बने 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 मनाओ भैया। आरएस चाहिए, आरएस। ठीक है, ठीक है। होली के पावन पर्व में दीपावली का हार्दिक शुभकामनाएं। और होली ला मानो बुरा है सभी को यही। और मेरे बीच उपस्थित है परसोत्तम भाई, आन बान शान। कल्याणी। हाँ, हाँ। नहीं, वो बोलना कुछ नहीं है। हाँ, हाँ। वो क्या बोल रहा था? ये है, ये। का हो गई? हेलो। देख सकथो, अब मैं हा वीडियो बंद करत हों, बड़ टाइम हो गए। अच्छा है माँ।